कबो बाएं हिलातावे ठाए ठाए हिलातावे तू कमर। अरे बाप रे बाप, प्लास्टर करावे के पड़ जाई का चीज बा। लेकिन कहे के बस शिल्पी हर चाहतानी हम परदेश में कमाए सुना प्यारिया हो जाए के न पड़े बाजार से हर तोर तोर कोरिया हो तब न काका हम कदी रोपनिया जा। बोला घंटा चाहिए। एक सेकंड पीछे आई सब लोग देखा था कि खाली एक ही लोग में बिजी बानी तो सब लोग में बिजी रही उताका तरीके कहीं दुल में तो बोलो काका हम कदी रोपनिया जा। कहे के बा कि 3 कट्ठा बलुआ 1.5 कट्ठा भंगा ए राजा 3 कट्ठा बलुआ 1.5 कट्ठा भंगा तू 1 कट्ठा खाली 10 गो मुखड़ा गावल और भी फरमाइश का कुछ कैसे कि सैया जलिया दे तारे अब कोहर गुलाबी आहा गुलाबी गुलाबी तो गुलाबी गुलाबी। बड़ा परेशानी जानता नहीं घर के बड़ा पट्टीदारी पूरा दुनिया से लड़ल हो जाला। घर में जब झगड़ा लगेला तो कहो तनी कैसे कि सैया जलिया दे तारे सैया जलिया दे तारे कोहर गुलाबी आहा गुलाबी गुलाबी आहा गुलाबी गुलाबी जवाना में कपड़े घास भाभी आहा गुलाबी गुलाबी जवाना सारी भाई सुना तमाम मीडिया वाला भैया आइल बनी सबके स्वागत बा साथ ही साथ विकास भैया भी और एने बानी भैया तनी कम करी बहुत एक साथ हम शिल्पी मंच पे ना गाइले जाए काहे से कि इनकर स्केल कुछ और बा हमारे स्केल कुछ और बा तनी कम करी दूगो। एगो लइकवा एगो लइकिया के देखलस तो कहता करेजा है जब तू नजरी के सामने से गुजरा तारू तो बुझाता करेजे में फाट गई। लइकवा कहला बड़ी प्यार वाला स्नेह मिलल बा लोग के गाना के अरे गुजरले नजरी से जब ते गुजरिया
धड़कना जोरे से तो एक ही गो दिल बाबे सीना के भीतरिया ओहो दिल लागल बा तोरे से कहे के भैया तो गुजरे ले नजरी से नबत गुजरिया धड़कना जोरे से भैया राजन भैया कुछ मिसिंग होता है एगो चीज चाहे ओकर आवाज कम हो गई लोखे चाहे कुछ होखे एगो मिसिंग होता पॉइंट तो गुजरे ले नजरी से नबत गुजरिया धड़कना जोरे से ओए कहीं को दिल बाबे ये कहीं को दिल बाबे ये कहीं को दिल बाबे सीना के भीतरिया ओए कहीं को दिल बाबे सीना के भीतरिया ओहो दिल लागल बा तोरे से ये कहीं को दिल बाबे सीना के भीतरिया ओहो दिल लागल बा तोरे से जितना भी यूट्यूबर भैया लोग बा सबके प्रणाम बा रउआ सब पॉजिटिव न्यूज़ चलाए हाथ जोड़ के निहोरा बा पूरा छाप दे बोलो का तमरीक नैनी जस नैना मिलल बाटे ओठवा पर मुस्कान खिलल बाटे एगो हमरा होई नहीं के बुझात कि सब लोग तो देसी लगता है विदेश से आइल बड़ी का ई रसिया नहीं हैं ई रसिया नहीं एने बु का नामो हतार हो अपनी दीक्षा। देश में तो इतना गोरी लोग ना होला भाई दिन भर दीक्षा। खेते में लोग जरे लगा दे दो ना हमरा के भिक्षा क्या नाम है आपका दीक्षा तनी बोल दो थोड़ा सा लोग की शांति मिल जा का नाम है दीक्षा सुनाई ला ना सुनाई ला देखिए आपके कितने लोग यहाँ चाहने वाले हैं थोड़ा सा ऐसे बोलिए कि पीछे भी लोग हैं पीछे के लोग भी सुने क्या नाम है आपका दीक्षा सुनाई बा हाय देखा ठीक बा आप डांस देखिए आप लोग हर बात तनी रखल तलिया में कि हर बात तनी रखल तलिया में आ रसियन नचे आइल पिया बलिया में एगो यही क्षेत्र के लड़का बानी गायक बानी अतुल ठाकुर जी इधर आइए अतुल भैया आइए है नहीं आई हमारे भोला भाई भी आएंगे आप लोग यहाँ के गाना बहुत सारा ये सुने सब कलाकार अतुल भाई हमारा करे का जिला बलिया जालू हमार भोला भाई सब लोग बलिया के कलाकार है ये कलाकार ने ढेर सारा प्रोत्साहन दिलो आशीर्वाद दिलो अनेक शब्द बोल दी तो का हो का हाल बा सबके प्रणाम करतनी है से आशीर्वाद दे के एगो तनी ताली बजा दी तो हमार गाना आज से एक